बिस्मिल्लाह वल्हम्दुलिल्लाह वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। जेके असांजा मेंबर हिते वेठल आहिनि, जेके रेगुलर अचनि था पिया, उन्हनि महसूसु कयो हूंदो त हीअ स्लाइड जॾहिं असां शुरू कंदा आहियूं त हीअ कलर रेड में ई पहिरियों, अॼु इहे ब्लू में आहे ऐं हिन में थोरा ॿिया कलर बि एडेड आहिनि। मूं थोरो इहो सोचियो त हाणे असांजी स्टेज अहिड़ी अचणु खपे जो असां बिस्मिल्लाह रहमान रहीम पढ़ूं, अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन पढ़ूं, कंहिंखे सुभान अल्लाह चऊं, कंहिंखे शुक्र अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन चऊं, कॾहिं माशा अल्लाह चऊं। इन्हनि सभिनी ते असां हाणे थोरो गौर कयूं त इहो कंस्ट्रक्शन कहिड़ी आहे, माना इन जी माना छा थी बीहे, लफ़्ज़नि में कहिड़ा इस्तेमालु थियल आहिनि, हिकिड़ो लफ़्ज़ आहे या ॿ लफ़्ज़ आहिनि गॾियल। जीअं हाणे हिन में ॾिसो, नंढड़ी ॻाल्हि था कयूं, थोरो अॻिते था हलूं पिया। हाणे हीअ असां ज़िक्र करे चुका आहियूं हिन में त हीअ बा हीअ हर्फ़ जर आहे ऐं इस्म जेको आहे अलिफ़ त हिन में गॾियल आहे, हिन सां इदग़ाम थियल आहे, पर ॿिए इस्म में ऐं बा जॾहिं हर्फ़ जर ईंदो आहे त हीउ जेको इस्म हूंदो आहे उनखे उहो मजरूर करे छॾींदो आहे, यानी लफ़्ज़ जे आख़िर में हीअ कसरा अची वेंदी आहे। ठीकु आहे, त इहो छा हूंदो आहे, इहो कॉम्बिनेशन ठहंदी आहे ॿिनि लफ़्ज़नि जी, उनखे चइबो आहे मुरकब। ठीकु आहे न, हिकिड़ो लफ़्ज़ हूंदो आहे मुफ़रद, ॿ लफ़्ज़ गॾु थींदा त मुरकब चइबो हुनखे। ऐं हीउ मुरकब कहिड़ो आहे, जारुन व मजरूरुन। हीउ जारुन ॾिसो था हिन कलर में, हीउ मजरूरुन, ओ ही मजरूर थियो। हाणे साॻी कॉम्बिनेशन हिन में आहे, साॻी हिन में आहे, हिते ओ हीअ कलर ॿुधाइनि था पिया। ठीकु साईं, इहो छा आहे, हिनखे चइबो मुरकब जारी। माना अॼु इंशाअल्लाह ताला असां क्लास शुरू कंदे ई हिकिड़ी नई ॻाल्हि ॿी सम्झियासीं। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, हर क्लास मां असां थोरो स्टेप अॻिते हलंदा हलूं इंशाअल्लाह ताला, इहा असांजी हाणे कोशिशि हुजे। हुन खां पोइ अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। साॻी हीअ ॾिसो कॉम्बिनेशन हीअ आहे। ठीकु, ऐं क़ुर पाक जॾहिं पढ़ूं, साम्हूं खुले विहूं या ईअं पढ़ूं था पिया या तिलावत ॿुधूं था पिया, थोरो गौर कजे त किथे हर्फ़ जर अचे थो ऐं कीअं थी कंस्ट्रक्शन बीहे। नईम साहिब चयो त असां 124 खां ही 141 से बिल्कुलु ही हिनखे इते ई करेक्ट कजे, बहितरा इहा आहे 41 ताईं, छो जो 142 ते वरी असांजो इंशाअल्लाह ताला सैकुल शुरू थी वेंदो। अॼु असां पहिरियों पारो मुकमिल कंदासीं इंशाअल्लाह अज़ीज़। त 124 खां 141 ताईं पढ़ंदासीं। ऐं हिते बि ॾिसो वरी छा आहे, मिन इला, त ही मिन खां पोइ रक़म में, इला खां पोइ रक़म में, ही हर्फ़ जारिन आहे, हर्फ़ जारिन आहे। ऐं हज़रत हिन में जेको उनवान आहे, इहो सिंधी लफ़्ज़ आहे, उनवान अरबी बि आहे, सिंधी आहे। उनवान कहिड़ो आहे, हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम। इन में असां पढ़ंदासीं आज़माइश कहिड़ी आई हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम ते, अलाह पाक आज़मायो, पोइ उन्हनि जी कामयाबी, इमामत मिलंदी इंसाननि ते, कब्तला शरीफ़, तैमीर ऐं दुआ। ठीकु, अच्छा, ऐं ॿियो ही सूरतुल बक़रा, हिन जी कॉम्बिनेशन ही मुरकब जेको आहे हिनखे चइबो आहे इज़ाफ़ी। इज़ाफ़ी हिन में छा हूंदो आहे न, मुदाफ़ मुदाफ़ इलैह, इहो असां सिखंदासीं, पर लफ़्ज़नि जी सुञाणप कम अज़ कम अची वेंदी असांखे। मुदाफ़ मुदाफ़ इलैह, ऐं इहो छा आहे, ॿ लफ़्ज़ गॾिजी करे छा ठहंदा, मुरकब। इहो कहिड़ो मुरकब आहे, मुरकब इज़ाफ़ी। 124 खां 132 ताईं शुरू था पे कयूं इंशाअल्लाह ताला। हाणे असां खणंदासीं 124 खां 141, न, पर पहिरीं हलूं था 132 ताईं। उन में आहे हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जो ज़िक्र, पोइ वरी ॿियो कुझु ज़िक्र बि ईंदो। प्रोमिनेंट हिते उनवान कहिड़ो आहे, हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम। हाणे असां चवंदा आहियूं इब्राहिम, भले असांजो सोट मासाद भाउ हुजे, हुनखे असां इब्राहिम सॾींदा आहियूं, हालांकि भाउ में हिते कलकलो आहे। हिते हूअं जेकॾहिं असां कलकलो न कयूं, पर कम अज़ कम जॾहिं असां दुरूद इब्राहिमी पढ़ंदा आहियूं नमाज़ में, तॾहिं असां इहो ख़्यालु कयो आहे त अला इब्राहिम कलकलो करे पढ़ूं। ठीकु, त बा ते थींदो कलकलो, इहो हर्फ़, ऐं हिकिड़ो आहे कलकले वारो हर्फ़ आहे। घणा थींदा आहिनि हर्फ़, इहे 5, कुतुब जद। ठीकु, ऐं ॿियो हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जी ॻाल्हि कयूं था पिया त इहो अबरानी नालो आहे, यानी आर्मेनियन, आरामियन, आरामियन, यस। त हाणे इहो आहे इस्म। असांखे ख़बर आहे त सिंधी में बि चवंदा आहियूं कंहिं बि शइ जो नालो इस्म आहे। टेबल, कुर्सी, मेज़, पेन, कंप्यूटर, फोन, सभु इस्म आहे। चाहे अस्पताल, स्कूल, इस्म नाला आहिनि, इहे कंहिं बि शइ जा नाला आहिनि। ठीकु आहे, ऐं इन में हीउ जॾहिं ॾिसूं था पिया त हीउ छा आहे, असां अंग्रेज़ी में थोरो जीअं सम्झूं जेकॾहिं, त हिनखे चइबो पर्सनल नाउन आहे, न ही कंहिंजो ज़ाती नालो आहे, हा न। ठीकु आहे, त हुनखे असां अरबी में छा चवंदासीं, इस्मिन अलम, अलम।
हीउ अशाई आलम आहे, ज़ाती नालो आहे कंहिंजो, ठीकु आहे। ऐं ॿी ॻाल्हि इहा त जेकॾहिं मां अरबी पढ़ियल न हुजां त मां ॾिसंदुसि त भई हज़रत असां ख़बर आहे त अञा चवंदा रहंदा आहियूं। फॉर एग्ज़ाम्पल हिन में ख़बर न आहे, मां चवां थो हिनखे हरकत मां का अचे त मां हिनखे इब्राहीम बि पढ़ी सघां थो, इब्राहीम बि पढ़ी सघां थो, इब्राहीम में बि पढ़ी सघां थो। ऐं मूंखे कीअं ख़बर पए त कहिड़ी शइ सही आहे? क़ुर पाक में लिखियलु हूंदो त ख़बर पइजी वेंदी त इहो लफ़्ज़ ईअं ई पढ़णो आहे, पर हूअं कीअं उचारिजे। इन करे ही जेके अरबी में ॿी ॿोली में अंग्रेज़ी सिंधी जी ॻाल्हि कोन्हे का, अरबी में हिन आख़िरी अखर जी तमामु वॾी अहमियत आहे। अखर जी न, अखर ते जेका निशानी ईंदी, ठीकु। हाणे क़ुर पाक में जेका निशानियूं आयल आहिनि इब्राहीम ते, उहो कीअं आयल आहिनि? हिकिड़ो लिखियलु आहे इब्राहीम, ॿियो लिखियलु ईंदो इब्राहीम। कॾहिं बि तव्हांखे इब्राहीम में नज़र न ईंदो, कॾहिं बि न कसर ईंदी न तनवीन ईंदी, जेका कसरत दम ते कसरत तनवीन थींदी आहे न, माना ॿ कसरत, ठीकु आहे न, कसरतान चइजे, कसरत तैन चइजे, उहा नज़र न ईंदी तव्हांखे कसरत, ठीकु आहे। छो? हाणे हिन जो हिकिड़ो कानून आहे, उहो असां अॻिते हली सघंदासीं जेकॾहिं टाइम मिलियो त, न त असां पंहिंजे आयत ते था हलूं पिया। 122 में ॾिठो असां या बनी इसराइल अज़्कुरू निअमती अल्लती, इहो असां या ऐं बनी इसराइल ॾिठोसीं त हिकु हर्फ़ निदा आहे, ॿियो मुनादा आहे। ऐं निअमती कीअं ठहियो हुयो? निअमतुन, हुनखे असां या गॾायोसीं, निअमती मुंहिंजी नेमत। ऐं अनअमत माना जेका मूं ॾिनी तव्हांखे, तुम माना मूं। अला अला अलाइकुम कीअं वरी? अला प्लस कुम, अलाइकुम अवां मथां। उन खां पोइ 123 में असां ज़िक्र कयोसीं वतक़ू यौमल तज़ीम, माना क़यामत जे ॾींहं में हर कंहिंखो पंहिंजे पंहिंजे नफ़्सी नफ़्सी कंदो, हर पंहिंजे नफ़्सनि जो फ़िक्रु कंदो, ऐं को कंहिंखे उते मदद न ॾेई सघंदो, छो जो पाण जा अमल केतिरा जो माण्हू उते मदद ॾींदो, उते त अमलनि जी ॻाल्हि आहे न, ठीकु आहे। हाणे हलूं था पिया पंहिंजी अॼु जी शुरूआति कयूं था पिया 124 आयत खां। बिस्मिल्लाह रहमान रहीम, वॾी था चऊं। वइज़िब्तला इब्राहीम, ऐं जॾहिं परखियो इब्राहिम अलैहिस्सलाम खे, परखियो, इब्तला माना परखियो। हाणे इब्तला में हिकिड़ी ॿी ॻाल्हि आहे, असल में ॻाल्हि इहा आहे त ही छा आहे, ही लफ़्ज़ जेको लिखियो पियो आहे वइज़, ज़ जो उचार छा थींदो आहे? ज़ुबान मथे लॻंदी ॾंदनि सां, वइज़ वइज़। पर ही छा मां पढ़ां? वइज़ पढ़ां वइज़ा पढ़ां? हिन में ॾिसो छा लिखियलु आहे, वइज़ लिखियलु आहे, कारे में एतिरो ई लिखियलु आहे बसि। ऐं जॾहिं, वइज़ माना जॾहिं, छा जे लाइ आहे? इहो मादी लाइ, जेको गुज़रियो, जॾहिं परखियो। हाणे ही छा आहे त ॾिसो, हिन बा ते आहे हीअ जज़्म चइजे या हिनखे सुकून चइजे। हाणे हिन जे अॻियां ही आहे हमज़तुल वस्ल, साए में असां रखंदा ईंदा आहियूं सदाईं कोशिशि करे। हमज़तुल वस्ल जी ज़रूरत छो आहे? अॻे बि असां ज़िक्र करे चुका आहियूं, हिकिड़ो दफ़ो वरी था कयूं, पोइ हिनखे मुंहिंजे ख़्याल में हमज़तुल वस्ल खे वधीक एक्सप्लेन न कबो, पर हीअ ॻाल्हि सम्झण जी आहे ज़रूरी। उहा कहिड़ी आहे? ॾिसो, हाणे मां पढ़ां थो पियो वइज़, उन खां पोइ मूंखे ही लफ़्ज़ पढ़णो आहे। हिन लफ़्ज़ खे मां शुरूआति कीअं कंदुसि? थी नथी सघे, छो जो ही सुकून सां को अखर शुरू थी न सघंदो, अखर खे हरकत खपे। पर हिन खे मां हरकत बाद ते त मां चेंज करे कोन थो सघां, छो? हिनखे हरकत त ऑलरेडी आहे, हिकु सुकून आहे, उहो जेको बि आहे, हिनखे मां चेंज कोन करे सघंदुसि, माना बदिलजी वेंदी। पर हिनखे मां या त इन खां हमज़तुल वस्ल खां पहिरीं हिकिड़ो लफ़्ज़ आणियां कोई बि, जीअं हिन में क़ुर पाक में आयो आहे वइज़, हाणे मां पढ़ी सघां थो वइज़िब्तला, वइज़िब्तला। पर जेकॾहिं मां हिनखे रोके रोके थो पढ़ां वइज़, उन खां पोइ मां छड़ो हिनखे थो पढ़णु चाहियां, इते हमज़तुल वस्ल कमु ईंदो। कीअं कमु ईंदो? इनखे हरकत जेका ईंदी है, वइज़िब्तला थी वियो, हाणे जेका हरकत ईंदी उहा हिन हमज़तुल वस्ल खे ॾिबी। हाणे हिते क्वेश्चन इहो थो थिए, मां हिनखे कहिड़ी हरकत ॾियां? फतह ॾियां, कसर ॾियां या दम ॾियां? इन जो कानून असां सिखी आयासीं त जॾहिं बि 3 नंबर अखर ते 1 2 3 फतह हूंदी या कसरा हूंदी त हिनखे कसरा ईंदी। त इन करे मां पढ़ंदुमि इब्तला, इब्तला, ठीकु थियो। हाणे हिते मां क्वेश्चन थो कयां त हिन में दम हुजे त मां उबतला पढ़ां, पर दम न आहे। छा मां हिनखे फतह ॾेई सघां थो, अबतला पढ़ी सघां थो पियो? इन असां मां कोई बि अनम्यूट करे ॿुधाए, छो जो असां ज़िक्र करे आहियूं हिकिड़ो दफ़ो त कानून छा आहे। छा हिनखे अबतला पढ़ी सघिजे थो?
मां हिते चवां व इज़ अब तला, त मां छा सही थो पढ़ां या मां नथो पढ़ी सघां? ऐं जेकॾहिं नथो पढ़ी सघां त छो? पढ़ी सघां थो त छो? कोई अनम्यूट करे, भले 2 मिंट वेंदा, पर हिकु तमामु इम्पोर्टेंट पॉइंट क्रॉस थींदी त जेको आहे सम्झ में अचे इहा ॻाल्हि। अब तला ग़लति थी वेंदो हेॾो, छाकाणि त 3 नंबर ते ज़बर बिल्कुलु सही आहे। जवाबु आहे। सबबु इन जो अञा थोरो ॾिसूं था, भले ग़लति जवाबु हुजे परवाह न कजे प्लीज़, कोई परवाह न आहे जेकॾहिं ग़लति जवाबु थियो त हमदर्द इनशाला। वसल जे करे नथो पढ़ी सघिजे। हमज़तुल वसल खे त सही निशानी ईंदी न, हमज़तुल वसल खे ऐं निशानी ईंदी। हाणे इहा कहिड़ी निशानी अचे? आहे, इन करे जेको आहे न नथो पढ़ी सघिजे। जो तव्हां हमदर्द वसल जो जेको आहे हा कानून जेको आहे उहो नथो इजाज़ ॾिए, तव्हां हिनखे जेको आहे सो फतह ॾियो। बिल्कुलु सही फतह था चओ, बिल्कुलु सही था चओ। अदी जो जवाबु बिल्कुलु सही आहे। इनखे मां फतह नथो ॾेई सघां। माशाल्लाह बहितरीन। इन जो सबबु इहो आहे, उहो इन जे करे जो फतह फ़क़ति तॾहिं ईंदी जॾहिं लाम अचे अॻियां। ॾिसो था, हाणे इन जो सवलो तरीक़ो यादि रखण जो, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। जिन खे इहा शइ ख़बर आहे, माशाअल्लाह अल्हम्दुलिल्लाह। ॾिसो, जॾहिं लाम हूंदो त तव्हां हिनखे फतह ॾींदव, न दम ईंदी न कसरा ईंदी। कीअं? ही ॾिसो, हमदुल वसला बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम में अल्लाह अर रहमान अर रहीम। ठीकु थियो? इंशाल्लाह इहा ॻाल्हि सम्झ में आई हूंदी त ॾाढो भलो कमु थियो अॼु तमामु। हलूं था पिया 125 नंबर आयत ते। जेके क्वेश्चन हुजे पोइ पुछी सघे थो, या वरी जीअं साईं नेम साहिब चयो आहे त ग्रुप में क्वेश्चन कजे। अच्छा, हाणे हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जी अञा ॻाल्हि हले पई। अल्लाह पाक फरमाए थो व इज़, ऐं जॾहिं जअलना, जअल माना मुक़ररु कयो, मुक़ररु कयो सूं ना। कीअं थियो ख़बर पई त कयो सूं छो आहे? उहो ई ना लिखियलु आहे। व जअलना मुक़ररु कयो सूं माना असां मुक़ररु कयो। हीउ कयो सूं जो सिंधी लफ़्ज़ आहे, असां मुक़ररु कयो। अल बैत, हिते ॾिसो, हाणे मां अल बैत थो पढ़ां, छो जो इलाम ते आहे। लाम आहे न, हितां हिनखे फतह ईंदी लाज़मी। अल बैत, इल बैत न पढ़ंदुमि, उल बैत बि न पढ़ंदुसि कॾहिं बि न। लाम ईंदो, फतह ईंदी हमज़तुल वसल ते, अल बैत। वजअलना अल बैत या वजअलनल बैत वसाबत लिन्नास व अमनन, अमना चइजे। जॾहिं मुक़ररु कयोसीं घर खे, बैत माना घर। हाणे बैत मां मुराद छा आहे? बैतुल्लाह आहे, असां सभिनी खे ख़बर आहे। मोटण जो बाग, ॾिसो मोटण जे बाग में काफ़ी मानाऊं अची वञनि थी पयूं। माण्हू उते मोटनि था, वञनि था, हज आहे, उमिरो आहे, जेको कुझु बि आहे। हिकिड़ो दफ़ो था वञनि, वरी ॿीहर कोशिशि कनि था वञण जी पई। ऐं जेकॾहिं भला बार बार वञण जो इन मां माला न बि कढिजे, पर हर कंहिंखे त मोटणो आहे न होॾे। कोशिशि जेके फर्द थिए थो, ज़ाहिरी ॻाल्हि आहे हुन लाइ, त उहा मोटण जी माना जाइ आहे। हाणे पोइ फर्द थियो आहे, हिकिड़ो फर्द आहे, बाक़ी उमिरि जे लाइ त का पाबंदी कान्हे का। मोटण जो बाग कंहिंजे लाइ? लिन्नास, माण्हुनि जे लाइ। अमनन, ऐं अमन जो हंधु। अलाह पाक इनखे छा कयो? इहो पाण मुक़ररु कयो। अलाह पाक चए थो असां मुक़ररु कयो इनखे अमन जो हंधु ऐं मोटण जो माग। पोइ वत्तखिज़ू मिन मक़ाम इब्राहीम मुसल्ला, छा इब्राहीम, इब्राहीम न इब्राहीम मुसल्ला। पोइ ऐं हिन उम्मत खे हुकुम कयोसीं, इहो आहे ब्रैकेट में, माना इन जो मतिलबु जेको तफ़सीर वारनि कढियो आहे, माना पोइ हिन उम्मत खे हुकुम कयोसीं त इत्तखिज़ू। हाणे मां छा थो चवां, ॾिसो, अत्तखिज़ू न आहे, हिते छा थियो? इत्तखिज़ू, हिन ते लाज़मी कसरा ईंदी। ऐं जेकॾहिं हिते पेश हुजे त पोइ उत थिए हा या उत थिए हा, पर हिते छा आहे? इत्तखिज़ू। वठो मक़ाम इब्राहिम खे। मक़ाम इब्राहिम छा आहे? जिते हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जॾहिं कब्ज़ा शरीफ़ तामीर करे पियो त जन्नत को पथर आयो जंहिं ते बीही ओसारी करे पियो, त उहो पथर जीअं ओसारी कद खां मथे थिए थी पई त पोइ उहो पथर मथे थींदो पियो वञे। उते नबी हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जे कदम मुबारक निशान बि आहिनि। पोइ जॾहिं 7 जेके तवाफ़ जा त चकर पूरा थियनि था पिया, उन खां पोइ 2 नफ़िल पढ़ण जो उते अलाह पाक हुकुम कयो आहे। हुकुम कयोसीं त वठो मक़ाम इब्राहिम खे निमाज़ पढ़ण जी जाइ करे। ॾिसो न,
इत्तखिज़ू माना इहो ऑर्डर आहे न, अमर आहे हिनखे चइबो। अमर असां त सिंधी में चवंदा आहिनि, अरबी जी ॻाल्हि जॾहिं कंदा आहियूं त असांजी क्लासनि में काफ़ी जाइनि ते चवंदा आहिनि अमर अमर अमर। हाणे अमर न आहे, इहो अम्र, मीम ते जज़्म आहे। इनखे असांखे सभु शयूं थोरी थोरी करे करेक्ट करणु खपनि इहे। अच्छा, निमाज़ जी जाइ करे वठो ऐं वसियत कईसूं, आहिद न हक़ीक़त में, या वाइदो कयोसीं या वसियत कईसूं कंहिंखे, इब्राहिम ऐं इस्माइल खे। त छा कयो, अंतहिर बैती, या बैती, या बैती माना मुंहिंजो घर। जॾहिं बि या आयो न, बैत आहे हिते प्लस या माना मुंहिंजो, मुंहिंजे घर खे तहर पाक रखो। छा खऊं, छा माना छाजे लाइ, लिताइफीन तवाफ़ कंदड़नि लाइ, भला आकिफ़ीन एतिकाफ़ कंदड़नि लाइ। जेके नमाज़ माण्हू पढ़नि था उते वञनि था, उहो सम्झो एतिकाफ़ में आहिनि। उहो जॾहिं मस्जिद में वञिबो आहे बि नियत कबी आहे, नियत कयां थो एतिकाफ़ जी, है न, त उन में छा आहे त सवाबु शामिल थी वेंदो आहे। मस्जिद में वेहण जो ई नियत एतिकाफ़ जी करण सां उहो सवाबु शामिल थी वेंदो आहे। उन खां पोइ वर रुक सुजूद, ऐं रुकू कंदड़नि ऐं सजदे कंदड़नि लाइ पाक जो रखो। त इन में जेका ॿाहिरों जी जेका पाकाई जेकॾहिं कंहिं जाइ जी हुजे न, उनखे सफ़ाई चइबो आहे, पाकाई न चइबो आहे। सफ़ाई रखो लफ़्ज़ न आहे हिते। पाकाई रखो माना इनखे गुनाह खां पाक रखो, इन में गुनाह न कयो, ख़तम ॻाल्हि थी वई बसि। इहो इत्तखिज़ु ऑर्डर थी वियो। त इहो इंतहर बैती कंहिंजे लाइ, तवाफ़ कंदड़ लाइ, एतिकाफ़ कंदड़, रुकू ऐं सिजदे कंदड़ लाइ। अलाह जे घर माना अलाह खे सिजदो कनि अची अलाह जे घर में, ऐं अलाह जे घर खे बि को सिजदो न कंदो आहे। इहा ॻाल्हि सभिनी ज़हन में रखणु खपे। असां जॾहिं कप्ता शरीफ़ खे उहो डायरेक्शन आहे सिधे करण लाइ, त जीअं हिकिड़ो मुनज़िम हुजे। छो जो ॾिसो न, दुनिया हेॾी फैली पई आहे, जेकॾहिं सेंटर मुक़ररु न हुजे, निमाज़ त पढ़णी आहे, हुकुम आहे, को हेॾे मुंहुं करे पढ़े निमाज़, को होॾे मुंहुं करे पढ़े, केॾो हिकिड़ो तमामु अनऑर्गनाइज़्ड शइ थी वञे। पर क़ुर पाक ऑर्गनाइज़ करे छॾी आहे शइ, ठीकु आहे न। त उनखे साफ़ कयो। ॿियो पोइ वरी पंहिंजी दिलियूं बि त साफ़ करे वञनि न उते माण्हू, इंशाअल्लाह ताला। न हसद हुजे, न साड़ हुजे, न बुग़्ज़ हुजे, न कुफ्र हुजे, न शिरक हुजे, In न नबी करीम between, सल्लल्लाहु अलैहि because you वसल्लम में हसद lost हुजे, the cash ठीकु आहे COD, $1,900 you lost. So there's न। साईं हुनखे म्यूट कजो प्लीज़ सभई पाण खे। ओके, हाणे ॻाल्हि इहा आहे त हिकिड़ी असां ॻाल्हि कईसीं, ही आयो आहे इत्तखिज़ू, माना इहो छा आहे, ऑर्डर आहे। असां अमर असां ॻाल्हि कईसीं न। हाणे one हिकिड़ो असां second. लास्ट टाइम ॾिठोसीं जेको गुज़िरियल क्लास में त आयो हुयो, व आतू माना ॾियो, छा ज़कात, कुल हातू माना चओ त आणियो। इहे बि अमर हुया न, अमरनि। त इन में इहो हुयो त ही असां चयोसीं हिकिड़े लाइ जॾहिं थींदो आहे त आण, ऐं जमो लाइ छा थींदो आहे, आणियो। वाव ॾिनोसीं न, अहिड़े नमूने सां हाथ खे वाव ॾिनोसीं, हातू आणियो। जीअं सिंधी में प्लूरल कयोसीं वाव ॾेई करे, तीअं अरबी में बि ईअं ई आहे, वाव ॾींदासीं प्लूरल थी वेंदो। छिड़के में, अमर में, ॿियनि ॻाल्हियुनि में न, ॿियनि ॻाल्हियुनि में न। किताब खे किताबू कंदासीं त कोन जमो थी वेंदो, न अमर जॾहिं हूंदी जाते, अमर जी ॻाल्हि। आती आतू, हाती हातू, ईअं, ठीकु आहे। हाणे हिते आयो आहे इत्तखिज़, त हिनजो प्लूरल छा थींदो, इत्तखिज़ू, ठीकु। ऐं इहो कंहिंजे लाइ आहे, मां साम्हूं वारे खे माण्हू ऑर्डर ॾींदो आहे, कॾहिं बि थर्ड पार्टी खे न ॾींदो आहे। साम्हूं चवंदो आहे, ॿार हुजे, ॿियो को हुजे, उनखे अंत माना इहो तूं कर ही कमु, अंत इत्तखिज़ू अंत, ऐं या अंत माना या तव्हां, ठीकु। त इहा ॻाल्हि हिते सम्झ में अची वई न। हाणे हिनखे, ही जेको ब्लॉक आहे, इनखे रखूं था पिया टेम्पलेट करे, माना होमवर्क आहे इहो। क़ुर पाक में जॾहिं जिते तव्हां अमर वारी का शइ ॾिसो, कोशिशि कयूं त उनखे हिते सिंगुलर या प्लूरल में फिट करे ॾिसूं त काथे थो बीहे, उनखे करे ॾिसजे। इहो नंढड़ी एक्सरसाइज़ असांजे प्रैक्टिस जे करे असांखे थोरो वधीक ॻाल्हियूं सम्झ में अचणु शुरू थी वेंदियूं इंशाअल्लाह ताला। हलूं था पिया अॻिते वरी। हाणे अञा हले थी पई ॻाल्हि। वैज़ क़ाल इब्राहिम, हुन अलाह पाक चयो त हुनखे पाक रखो। हाणे इब्राहिम अलैहिस्सलाम थो चए, वैज़ क़ाल, जॾहिं चयो कंहिं, इब्राहिम अलैहिस्सलाम, छा चई, ए मुंहिंजा पालनहार मुक़ररु कर, रब इजअल। हाणे छा मां पढ़ां थो, इज अल, इज अल, कसरा छो ॾिनी हिते, छो जो 1 2 3 ऐं जेको कलमो आहे, या 3 नंबर जेको अखर आहे, उन ते फतह आहे। फतह हुजे या कसरा हुजे, त मां हमज़तुल वसल खे छा ॾींदुसि, कसरा। पोइ मां पढ़ंदुसि इज अल,
या पढ़ंदुसि रबिज अल, रबिज अल। ठीकु थियो। मज़े जी ॻाल्हि इहा आहे त हिन में या जेका आहे न, ऐं हिन में छा असां था चऊं, ऐं चयो इब्राहिम अलैहिस्सलाम छा चई, रबिज अल माना ए मुंहिंजा पढ़नहार। हिन में या त कोन्हे का, रबी त कोन्हे, पोइ रबिया, रबे माना पोइ मुंहिंजा कीअं थियो, त रबे बराबरि आहे रबी जे। इन में इहो हज़फ थियल आहे, पर इहो अंडरस्टूड आहे ग्रामेटिकली त हिन में या शामिल आहे। इन करे थींदो मुंहिंजा रब, मुंहिंजा पढ़नहार, इजल माना मुक़रर कर, मुक़रर कर। पर इहो हाणे जेको हीउ अमर आहे, अलाह पाक खे जॾहिं माण्हू ॻाल्हाइजे थो पियो त इहो रिक्वेस्ट में अची वेंदो। अमर मां इहो बि मतिलबु निकिरंदो आहे, दुआ या रिक्वेस्ट। हीउ छा आहे, रिक्वेस्ट आहे। नबी सगोरो अलाह पाक खे चवंदो न त अर्दी कंदो न, रबी जल हाज़ा बलदन आमिना, हिन शहर खे, हाणे हिते बलद जी ॻाल्हि अची वई, अलाह पाक उते चयो बैत, मुंहिंजे घर खे पाक रखो, ऐं मक़ाम इब्राहिम ते निमाज़ पढ़ो। ऐं पर हिते वरी छा आयो, अलाह हे हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम, हाणे हुनजो हिकिड़ो बैकग्राउंड त ॾिसो कहिड़ो अजीब आहे लफ़्ज़नि में, यानी सम्झण जी ॻाल्हि आहे। हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जी फैमिली उते रहे थी न, हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम आहे, ऐं हज़रत बीबी हाजरा हुई, त हुनजी फैमिली सॼी आहे। त ॿारनि जे लाइ अलाह पाक दुआ कीअं थो घुरे, ॾिस हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम छा चए त हिन शहर मके खे, जिते शहर में रहनि था पिया, अमन जो हंधु कर, त फैमिली अमन में हुजे न। अमन जी दुआ घुरण में तमामु ज़रूरी आहे, मतिलबु त अमन जो हंधु कर, ऐं ॾे संदन रहंदड़नि खे, वरज़ुक़ अहलहू, अहल माना हू माना उन्हनि खे जेके उन में रहनि था, अहलहू छा ॾे, मिन समरात में वञी रोज़ी मां, जेके हाणे हिते तमामु ॾाढी हिकिड़ी लाजवाब पॉइंट आहे, अलाह कहिड़ी। हाणे हज़रत इब्राहिम जी दुआ थी हले, अलाह पाक सां ॻाल्हाए थो पियो त रोज़ी जेके मंझाइनि मञीनि अलाह ऐं क़यामत जे ॾींहं खे, कंहिंखे ॾे रोज़ी, ऐं अमन टाइम कर मके में, ऐं रोज़ी कंहिंखे ॾे, जेके उन्हनि मंझाइनि जेके आमन मिनहुम, जेके उन्हनि में यकीन रखनि था कंहिं ते, अलाह ते, वल यौमिल आख़िर। हाणे हिते थोरो ब्रेक आहे, इहो सम्झिजो, माना उन्हनि जे लाइ जेके अलाह ऐं आख़िरत जे ॾींहं ते यकीन रखनि था पिया, त उन्हनि खे रोज़ी करे ॾे, मके वारनि में। तॾहिं काल, ही काल कंहिंजो आहे, ही काल हज़रत, ही काल अलाह पाक जो आहे, ही काल कंहिंजो आहे, अलाह पाक जो, उहो इब्राहिम अलैहिस्सलाम जो, ही अलाह पाक जो। अलाह पाक छा थो जवाब ॾे, हाणे जंहिं न मञियो माना तंहिंखे बि, माना मां उनखे बि रोज़ी ॾींदुमि जेको मूंखे नथो मञे। तफ़सीरनि में ॾाढी हिकिड़ी ज़बरदस्त जेका इहा लिंक ईअं आई आहे त पहिरियों जॾहिं हिकिड़ो सेकंड, हीअ असां किथे पढ़ियोसीं, हीअ असां न पढ़ी आयासीं 25, ही अखि मिस थी वई आहे, हिकिड़ो सेकंड, हा हीअ असां पढ़ियोसीं न, वतख़िज़ मिन मक़ाम इब्राहिम मुसल्ला, इनखे बसि इब्राहिम अलैहिस्सलाम खे त पाक रुकन जे करे तवाफ़ कंदड़नि लाइ ऐं रुकू सिजदे कंदड़नि लाइ न। उन खां पोइ हिकिड़ो सेकंड, हिकिड़ी हा हीअ रहिजी वई, हा काल वमन, हा न सही सही, सॉरी मां थोरो मिक्सअप करे वियुसि। अच्छा, रिज़िक ॾे उन्हनि खे, आख़िर काल वमन कफ़र, जंहिं न मञियो तंहिंखे बि रिज़िक ॾियो, पोइ उनखे हयाती जा थोरा ॾींहं, माना पर उन सां गॾु इहो थींदो त जंहिं इनकार कयो उनखे बि मिलंदो, पर उन खां पोइ उनखे मां उमत कलील आहे, माना ॾींदुसि जेका थोरा ॾींहं, कहिड़ी आसूदगी, पोइ छा थींदो, सुमस्तर हो, पोइ उनखे वरी खेसि बाहि जे अज़ाब ॾांहुं बेवस कंदुसि, ऐं उहा बुछड़ी जाया। रिज़िक त उनखे मिलंदो, रिज़िक लाइ का पाबंदी कोन्हे त को अलाह खे मञे थो या न, पर पोइ जेको अलाह ऐं यौम आख़िर में नथो रखे ईमान, त उनजी आख़िरत बुछड़ी आहे, इहा ॻाल्हि सम्झण जी। उन खां पोइ हाणे हीउ ॾिसो, ही किथे आयो आहे, इनी जाइलुका व इस जअलना जअल जअल जअल, ठीकु आहे न। हाणे हिन में ही फ़िअल आहे जेको इस्तेमालु थियल आहे, कहिड़ो, जेको सलासी मुजरद चवंदा आहिनि, जी जीम आहिनि, उन में लाम इस्तेमालु थियल आहे। पोइ उनजो असां पैटर्न कीअं ठाहींदा आहियूं, जॾहिं फेल ते ईंदासीं त पढ़ंदासीं।
जअल यजअल इजअल, ही मादी या मुदारे ऐं ही अम्र, टे शयूं ॾिसंदासीं हर फेल में इंशाअल्लाह ताला। हाणे अॻिते हले थो पियो, हाणे दुआ थी वई, ॻाल्हि दुआ थी वई मुकमिल। हाणे जॾहिं ॻाल्हि थो करे त अलाह पाक ॿुधाए थो पियो, हीअ चवे कंहिंखे न आहे, हाणे ॿुधाए थो पियो, चए कंहिंखे कोन थो, काल या कोलू कोन्हे, वद यरफ़, ऐं जॾहिं हुन मथे पए कया, रफ़ माना मथे करणु, बुनियाद घर जा, यानी बैतुल्लाह जे घर जा, ठीकु आहे, ऐं इस्माइल अलैहिस्सलाम बि वही इस्माइल गॾु हुन सां, ठीकु। पोइ छा चयूं, रब्बना, हाणे गॾिजी था दुआ कनि, रब्बना, ए असांजा रब, रब ना, ना माना असां, असांजा रब, तकब्बल मिन्ना, क़बूल कर असां खां, मिन्ना माना असां खां, छा, ही पोरियो जेका महिनत कई आहे, जेकी कोशिशि कई तूं तुंहिंजे हुकुम सां, इहो क़बूल कर न। छो जो काई बि नेकी कयो त चाहे अलाह जो फर्ज़ हुजे, चाहे को फेल या ॿी नेकी हुजे, ख़ैर हुजे, पंहिंजी दिलि सां करे माण्हू, पर उन में अलाह खां दुआ घुरे त क़बूल थिए न उहा, छो जो नेकी क़बूल थिए। काई बि जीअं मालिक हूंदो आहे, ख़ादिम उनजे चवण ते भले ख़िदमत, मालिक मञे न हुनखे त तूं सुठो कयो, एप्रीसिएशन ॾे न हुनखे, भलो कमु कई। त अलाह पाक खां दुआ घुरिजे त जेका चङाई कयूं अलाह जी तौफ़ीक़ सां, अलाह क़बूल कर। ऐं पोइ इन में छा चयूं, इन्नका अंत समील अलीम, इन्नका माना तूं, अंत माना तूं, हे छा आहे ब्लू में छो आहे कलर में, माना इहो ज़मीर मुनफ़सिल आहे, अलॻि आहे, कंहिंसां अटैच्ड न आहे, डिटैच्ड आहे। अंत माना तूं, न तूं कंहिंखे चइबो आहे, जेको साम्हूं हुजे। सुभान अल्लाह, केॾी कम्युनिकेशन थी पई हले इब्राहिम अलैहिस्सलाम ऐं हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम। इनका हाणे हिते आयो आहे बेशक हुजणु खपे, पर हिते छो त रिलेवेंट आहे बेशक सां ई कंडीशन आहे न, छो त तूं ई त आहीं ॿुधंदड़ ॼाणंदड़, त इन करे छो त बेशक जी जाइ ते को हर्ज न इहो रखी सघिजे पियो, पर ब्रैकेट में वरी बेशक रखियो आहे, तूं ई आहीं ॿुधंदड़ ॼाणंदड़। हीउ तर्जुमो कढंदो आहियां मां साईं हुन तां वेबसाइट तां, पोइ हुन में कॾहिं सिर्फ़ु एतिरी तब्दीली कंदो आहियां त जिते के लफ़्ज़ मुनासिबु हूंदा आहिनि उहो रखिबो आहे, न त माना जेका हूंदी आहे उहा ई रखिबी आहे। उन खां अलावा छड़ो इहो कबो आहे त हीअ जेके जीअं तफ़सीर टाइप ते जेके माना लिखियल हूंदी आहे न, उनजे बजाए लफ़्ज़नि जे हेठो करे कोशिशि कबी आहे उहा रखिजे इंशाअल्लाह। रफ़ा जो लफ़्ज़ असांखे यादि रखणु खपे, उहो सूरह रहमान में बि आयो आहे न, 55 नंबर सूरत आहे, सूरतनि जा नंबर रखिजनि, जॾहिं बि सूरत पढ़िजे त सूरत जो नंबर यादि रखिजे त मां कहिड़ी सूरत पढ़ां थो पियो, ठीकु आहे न। वसमा रफ़अहा ववदअल मीज़ान, रफ़ा माना मथे कयो आसमान खे, ठीकु आहे अलाह पाक। ऐं वरी अञा दुआ हले थी पई, रब्बना माना अञा दुआ थी पई हले, वजअलना, ऐं असांजा पालनहार ठाहे, माना मुक़ररु कर, असां ॿिन्ही खे या असांखे जेको आहे पंहिंजो फर्मान बरदार, ॿई हुया न हुन वक़्तु, ऐं असांजी औलाद मां बि हिकु टोलीअ खे पंहिंजो फर्मान बरदार रख। उम्मत टोली चइबो, ऐं मोनस आहे, ठीकु आहे, ऐं मुस्लिम त इहो बि मोनस इन जे करे आयो आहे, छो हीअ उम्मत मुस्लिमत, मुस्लिम उम्म, इहो कॉम्बिनेशन ईअं थींदी, सिफ़त थींदी आहे, इनखे पोइ ॾिसंदासीं इंशाअल्लाह ताला। इहो बि मुरकब आहे हिकिड़ो, है न, इहो बि हिकिड़ो मुरकब आहे, इनखे चइबो आहे तौसीफ़ी सिफ़त जो, ठीकु आहे न। उम्मत कहिड़ी, मुस्लिम, जेका मुस्लमान हुजे, हीअ फेमिनिन आहे, हीअ बि फेमिनिन आहे, ठीकु आहे, इन करे पर्पल में रखियल आहे। ऐं पोइ वरी ना मनासिकना वतुब अलैना इन्नका अंत तव्वाबुर रहीम, ऐं असां, ऐं ॾेखार असांखे या सेखार असांखे हज जा अरकान, ऐं असांजो ख़ताऊं माफ़ कर, वतुब अलैना, तुब माना माफ़ कर, ख़ताऊं अलैना असां मथां, असांजो ख़ताऊं माफ़ कर, इन्नका बेशक तूं ई आहीं छा, तव्वाबुर रहीम। हाणे तव्वाबुर रहीम माफ़ कंदड़ महिरबान, ईअं न चइजे त माफ़ कंदड़ ऐं महिरबान, हिन में ऐं कोन्हे का, साॻियो तरीक़ो आहे जेको बिस्मिल्लाह रहमान रहीम में आहे, शुरू करियां थो नाले अल्लाह जंहिंसां, जेको रहमान असां चवंदा आहियूं ऐं रहीम आहे, इहो ग़लति आहे, जेको रहमान आहे रहीम थियो। हाणे अॻिते हलूं था पिया 129, हे असांजा पालनहार, अञा दुआ थी पई हले, ऐं मोकिल मंझंदि हिकु पैगंबर उन्हनि मंझां, उन्हनि ॾेई पैगंबर मोकिल उन्हनि ई माण्हुनि मंझां, उहो जेको टोली आहे, जेको छा करे, पढ़े
तुंहिंजूं आयतूं ऐं तइलीम ॾे खेनि किताब ऐं हिकमत जी ऐं खेनि तज़कियो करे तव्हांजो सुधारे लिखियल आहे लफ़्ज़ मां सुधारो ई खणी आयो आहियां। सुधारो छा थींदो? सुधारो थींदो अलाह में यकीन, अलाह हिकु हुजणु, नबी करीम ते नबियुनि ते, हाणे असांजो त आख़िरी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे, उन ते ईमान आणणु ऐं किताब अलाह जे ते ईमान आणणु ऐं हुकमनि जी पैरवी करणु जेको नबी सगुर ॾसे। छो इन का अगेन वरी आयो आहे, ॾिसो छो त अंतल अज़ीज़ुल हकीम, तूं ई आहीं ग़ालिब हिकमत वारो, ऐं हिकमत वारो न ग़ालिब हिकमत वारो। ऐं ॿियो हाणे हिते हिकिड़ी ज़बरदस्त हिकिड़ो क्वेश्चन हूंदो आहे न, माना उन में क्वेश्चन में ई माना हूंदी आहे। हाणे इहा ॻाल्हि अलाह पाक ॿुधायो इब्राहिम अलैहिस्सलाम जे हिन जी, हू दुआ बि घुरी आया इब्राहिम सलाम वारा। हाणे अलाह पाक चए थो पियो त भई ममई यरग़ब, ऐं केरु फिरंदो इब्राहिम जे दीन खां सवाइ उन जे जंहिं पाण खे बेसमझ यानी बेवकूफ़ कयो। इब्राहिम अलैहिस्सलाम जो ज़िक्र छो आयो आहे आख़िर ते? ॿिए नबी जो ज़िक्र न आयो आहे कंहिंजो। यादि रखिजे त असां 15 रुकू पढ़ी आया आहियूं, 15 हा न। पहिरीं ईमान वारनि जी ॻाल्हि, पोइ पहिरियों काफ़िरनि जी, पोइ ईमान वारनि जी, पोइ मुनाफ़िकनि जी, पोइ अलाह पाक जे आदम अलैहिस्सलाम जे ख़ल्क़त जी, उन खां पोइ काॾे हली ॻाल्हि यहूदियुनि ते ख़ासि तौर ते, पोइ वरी यहूदी इसराइल बि अची विया। हाणे हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम, छो जो हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम ते कंहिंखे इख़्तिलाफ़ कोन्हे को, मुस्लमान खे न ईसाई न यहूदी, उहो जद अमजद आहे, अबुल अंबिया आहे। ऐं हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जी औलाद मूं त सॼा नबी थिया आहिनि न, चाहे बनी इसराइल में आया हुजनि जेके बि एतिरा हज़ार नबी, ऐं जेको हज़रत माना जेके हज़रत बनी इस्माइल में आया नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, पर सेंटर कहिड़ो आहे? इब्राहिम अलैहिस्सलाम जी ॻाल्हि थी वञे। केरु फिरंदो इब्राहिम अलैहिस्सलाम जे दीन खां सवाइ उन जे जंहिं पाण खे बेसमझ बेवकूफ़ कयो, ऐं बल्कि वलक़द, ऐं बल्कि बेशक वलक़द इस्तफ़ैनाहु चूंडियोसूं कंहिंखे, हो माना हुनखे दुनिया में, व इन्नहु, ऐं यकीनन हू यानी उहो केरु? हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम, फिल आखिरत लमिन अस्सालिहीन, आखिरत में ज़रूर लमना ज़रूर मिन अस्सालिहीन आहे के मां भलाणनि में। इज़ क़ाल लहू रब्बुहु अस्लिम, हाणे वरी हिते व कोन्हे का, ऐं जॾहिं न आहे, छड़ो इज़ आहे, ऐं जॾहिं माना अगेन पास्ट आहे, काल माना चयो, लहू कंहिंखे खेसि हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम खे, कंहिं चयो? रब हू, पालनहार हुन जे पालनहार चयो। छा चईंसि? अस्लिम, मञे, सलिम एक्सेप्ट, सलिम माना एक्सेप्ट, ऐं माना उनखे चइबो आहे बिल्कुलु माना जेको यानी के चवंदा आहिनि दाख़िल थी वञनि दीन में या कीअं, पर असली माना सबमिट, अदी महिरबानी, सबमिट, इंग्लिश लफ़्ज़ सबमिट, दैट वाज आई वाज लुकिंग फॉर, थैंक यू सो मच। जज़ाकिल्ला आहे, जज़ा ॿियो को ॿुधाया त जज़ाकल्ला आहे, फेमिनिन लाइ जज़ाकिल्ला आहे, अल्हम्दुलिल्लाह। त बस क़ाल रब्बुहु अस्लिम माना सबमिट, इहो छा आहे? इहो बि अमर आहे, माना इहो बि ऑर्डर आहे, ठीकु आहे। पोइ ऐं कंहिंखे चयो अलाह सही हो? हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम खे। रब्बुहु माना हुन जे रब, कंहिंजी ॻाल्हि थी हले? हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जी। क़ाल, पोइ चयो कंहिं? हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम। छा चई? अस्लम तु, इहो जवाबु आहे। कहिड़ो जवाबु चई? मञियो मूं, आई सबमिटेड, मूं मञियो, अल्लाह अकबर, मूं मञियो, ले रब्बिल आलमीन, हा हुकुम मञियो कंहिंजे लाइ? रब्बिल आलमीन जे लाइ, जेको अलाह चयो मूं मञियो बसि। लहू माना उहो इब्राहिम सां ज़िक्र कयोसीं इहो। हाणे ॿी ॻाल्हि इहा आहे त असां जॾहिं चयोसीं न त हिकिड़ो असां रखूं था पिया टेम्पलेट होमवर्क लाइ, इहो होमवर्क जी ॻाल्हि हिते अची वई। असां वटि छा आयो? अस्लिम, इहो बि अमर आहे, अमर आहे न। अमरे में छा थियो? अस्लिम कंहिंखे आहे? वाहिद, वाव त कोन अथसि न, माना वाहिद लाइ, मुफ़रद लाइ आहे, इहो मुफ़रद चइजे, सिंग्युलर, ठीकु। इहो माना मञ,
हज़रत इब्राहिम सलाम खे। पर जेकॾहिं घणनि जे लाइ जम वॼाए त छा कयूं आहे हिनखे असां अस्लिमू या सिंधी में छा कयूं मञियो, सभिनी खे छा चइबो मञियो। वाव वाव इज़ अ प्लूरलिटी इन अमर इंशाअल्लाह ताला। ठीकु थियो। अॻिते हलूं था पिया। पोइ वरी ही ॾाढी ज़बरदस्त आहे। ही त आयत तमामु आयत न, पर ही आयत जो ही पार्ट हेठियूं जेको हिन में अलॻि लिखियो वियो आहे ऐं इहे साॻी आयत, इहो तव्हां जुमे में हर दफ़े असां ॿुधंदा आहियूं ख़ुतबनि में। हाणे आहे छा तमामु ज़बरदस्त बहितरीनु आहे, हिनखे माना खे सम्झणु खपे। अलाह पाक हिते थो चए त वसा बेहा इब्राहिम, ऐं वसियत कई इब्राहिम अलैहिस्सलाम। कंहिं वसियत कई? इब्राहिम अलैहिस्सलाम। कंहिंखे? बनी हे, पंहिंजे पुटनि खे। बनी हे माना इब्राहिम अलैहिस्सलाम। व याकूब माना याकूब अलैहिस्सलाम बि कई वसियत, कंहिं माना पंहिंजे पुटनि खे। ठीकु थियो। पोइ चयूं छा? या बनीया, हे असांजा औलाद, या हे असांजा पुटड़ो। हक़ीक़त औलाद जेको लिखियलु आहे न, मां हिनखे ड्राथो कोन्हे, पर लफ़्ज़ी मतिलबु थींदो पुटड़ो, पुटड़ो मुंहिंजा। ठीकु। इब्न माना पुटु थींदो आहे। हाणे हिन में हिकिड़ी ॻाल्हि इहा ॾिसणु खपे, या छा आहे? हर्फ़ निदा, बनीय मुनादा, जेके सॼो थो वञे। फला तमूतुन्न इल्ला व अंतुम मुस्लिमून। हाणे बेशक इहो थी वियो। पोइ फ माना पोइ, न मरजो अवी सवाइ जो तव्हां हुजो मुस्लमान। फला तमूतुन्न इल्ला व अंतुम मुस्लिमून माना मुस्लमान खां सवाइ ॿी कंहिं हिन ते न मरजो। मौत अचेव तव्हांखे त दीन ते अचे, जेको अलाह ताला दीन ॾिनो हुजे ऐं पैगम्बर अचे तव्हां फॉलो कंदा हुजो। उन ज़माने में जेको पैगम्बर बि हुजे। वसियत छॼा लाइ थींदी आहे? मुस्तक़बिल लाइ थींदी आहे न। मुस्तक़बिल हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम इहो त कोन ॿुधाइनि त ही पैगम्बर अचे त पोइ उनजे दीन ते हले पोइ मरजो, न त न। पर हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम खे त ख़बर आहे न त दीन कहिड़ो आहे। माना उहा ई इस्लाम हुयो उन ज़माने में बि, उन खां पोइ बि इस्लाम आयो आहे। हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम खां पहिरीं बि इस्लाम हुयो। अलाह पाक माना नबी इब्राहिम अलैहिस्सलाम चए थो पंहिंजी औलाद खे, पुटनि खे, त पोइ न मरजो अवी सवाइ जो तव्हां हुजो मुस्लमान। इहो असां लाइ बि सबक़ु आहे। ठीकु आहे न। याकूब ॾिसो ॿी ॻाल्हि इहा, इब्राहिम अलैहिस्सलाम जॾहिं पुटनि खे चयो त हज़रत इब्राहिम सां पुट कहिड़ा? हज़रत इसहाक, हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम। उहे त असांखे ख़बर आहे त हुया, पर उन खां अलावा हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जा ॿिया पुट बि हुया, जिन 6 खनि मुंहिंजे ख़्याल में 6 हुया पुट। उन्हनि जे अमड़ साहिब जो नालो हुयो बीबी कतूरा। बीबी कतूरा। उन्हनि मूं वल्लाह आलम का नबी थिया या न, उहो अलाह तो बहितर पियो ॼाणे, पर उहे बि औलाद हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जी हुई। कंहिंमां? हज़रत बीबी खतूरा मां। त हाणे जॾहिं फॉर एग्ज़ाम्पल हिन क़ुर पाक हिकिड़ी ॻाल्हि त थी वई न, वसा इब्राहिम बनी, पंहिंजे पुटनि खे चयो। पुटनि में त जेकॾहिं ईअं बि चइजे त हज़रत इसहाक अलैहिस्सलाम आयो, इस्माइल अलैहिस्सलाम आयो, या ॿिया पुट बि हूंदा, ऐं उन्हनि जा पुट बि उन में शामिल थी सघनि था पिया न। पर हिते वरी याकूब आयो। इहा ॻाल्हि तमामु अहम आहे सम्झण जी। यानी यहूदी हर ॻाल्हि में लफ़्ज़नि खे बदिलाईंदा, असां ॾिसी आया आहियूं, ऐं हर ॻाल्हि में ग़लतियूं कढंदा, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते चिथरूं कंदा हुआ महफ़िल में वेठे हूंदे। अलाह पाक क्लियर आयत खणी आयो। ऐं याकूब अलैहिस्सलाम बि वसियत कई पंहिंजे ॿारनि खे, पंहिंजे पुटनि खे। इब्राहिम अलैहिस्सलाम बि कई, हालांकि जेको हुनजो पोटो आहे याकूब अलैहिस्सलाम, उनजो ज़िक्र भला करे छॾियो ख़ासि तौर ते। उन बि पंहिंजे पुटनि खे कई, चयईं छा त न मरजो सवाइ इन जो तव्हां हुजो मुस्लमान। हाणे मुस्लमानी छा आहे? इहा ॻाल्हि हिते सॼो टॉपिक अॻिते हलंदो त मुस्लमानी छा आहे। इहा ॻाल्हि क्लियर थींदी त मुस्लमानी कहिड़ी आहे ऐं कहिड़ी न आहे। ठीकु थियो। हीउ जेको आहे न मरजो, इनखे चइबो आहे ला नाही आहे। जॾहिं कंहिं शइ खे को मना कजे, इनकार कजे, ठीकु आहे न, यानी त न हीअं न कर, या उहो थींदो नाही। हाणे हलूं था पिया अॻिते 133 खां 141। इन में इहा ॻाल्हि साबित थींदी मुस्लमानी छो, जो मुस्लमानी खे अॼु बि कंफ्यूज़ कयो वियो आहे। उन ज़माने में यहूदियुनि बि हिनखे कंफ्यूज़ पिया कयो मुस्लमानी खे।
यहूदियुनि बाबति जॾहिं ज़िक्र ईंदो न, उन में छा असां ॾिसंदासीं, उन्हनि जूं दुआऊं न दावा छा आई त मुस्लमानी उन्हनि जे नज़र में छा आई, यकूब अलैहिस्सलाम जो ज़िक्र ख़ासि तौरु अलाह पाक तॾहिं कयो आहे। असां इब्राहिम अलैहिस्सलाम जो कयईं ऐं असां यकूब अलैहिस्सलाम जो। केॾी वॾी हिकमत आहे तदबुर कजे क़ुर पाक में त। ऐं पोइ उन्हनि जूं दावाऊं जॾहिं ईंदियूं त पोइ वरी अलाह पाक जूं हिदायतूं असांखे कहिड़ियूं थी वञनि, अलाह पाक जो असां ॾिसंदासीं त अलाह जा उन्हनि खां सुवाल, यहूदियुनि खां ऐं ईसाइनि खां बि, या वरी उन्हनि खे उन्हनि जी ॻाल्हियुनि जा जवाब छा ॾिना अथई, ऐं पोइ वरी मोमिननि खे कहिड़ी हिदायत कई अथई। इंशा अल्लाह ताला अल्लाह सी मदद कर। हाणे अलाह पाक फरमाए थो अम कुंतुम शुहदा, हाणे हिनखे सम्झण जी ज़रूरत आहे, हिन आयत खे तमामु इम्पोर्टेंट। उहो आहे त ए किताब वारो या अहले किताब, हाणे तर्जुमो आहे अवियूं हुयो हाज़िर, जॾहिं यकूब अवियूं हुयो माने क्वेश्चन आहे इहो, अवियूं हुयो हाज़िर जॾहिं यकूब अलैहिस्सलाम खे मौत वेझो थियो, तॾहिं चयई पंहिंजे पुटनि खे त कंहिंजी तव्हां इबादत कंदो मूंखां पोइ, माना तव्हां हुयो उन वक़्तु जॾहिं हुन पंहिंजे पुटनि खे चयो त मूंखां पोइ कंहिंजी इबादत कंदो, ऐं कंहिंजे ज़िक्र थो हले, यकूब अलैहिस्सलाम जो। त हुनजे पुटनि छा चयो, चयऊं कालू काफ काफ न कालू कालू, चयऊं त असां इबादत कंदासूं, नअबुद, असां इबादत कंदासूं तुंहिंजी, नो सॉरी अस्तगफिरुल्लाह, तुंहिंजे ख़ुदा जी, इलाहक, तुंहिंजे ख़ुदा जी, जवाब था ॾियनि पंहिंजे पीउ खे, तुंहिंजे ख़ुदा जी ऐं तुंहिंजे वॾड़नि, यानी पीउ ॾाॾे, कहिड़ा वॾड़ा, इब्राहिम अलैहिस्सलाम, इब्राहिम खां शुरू थिया, ऐं इस्माइल ऐं इसहाक, क़ुर पाक में इस्माइल पहिरियों आयो आहे, इसहाक पोइ आयो आहे। इहो यहूदियुनि खे भले ॻाल्हि न वणे, पर इस्माइल अलैहिस्सलाम वॾो न हुन खां, तरतीब रखी अलाह पाक, इब्राहिम पोइ इस्माइल ऐं इसहाक जे ख़ुदा जी, जो ख़ुदा आहे कहिड़ो, वाहिदन, अकेलो, वनहनु लहू मुस्लिमून, ऐं आहियूं संदसि हुकुम मञींदड़ उन अलाह जा, जेको केरु आहे, रब आहे जेको इब्राहिम अलैहिस्सलाम जो ऐं इस्माइल अलैहिस्सलाम जो ऐं इसहाक अलैहिस्सलाम जो। तव्हां हुयो शायदि हुते, पोइ अलाह पाक अॻिते थो चए तिल्क उम्मतुन कद खलत, उहा टोली जेका हुई गुज़री वई, जेका अॻी टोली ज़माने में गुज़री वई, लहा मा कसबत वलकुम मा कसबतुम, जेको उन्हनि कमायो उहो उन्हनि लाइ आहे, ऐं जेको उन्हनि माने उन्हनि लाइ आहे जेकी उन्हनि कमायो, ऐं अव्हां लाइ आहे, लकुम अव्हां लाइ आहे, तव्हां लाइ आहे, मा कसबतुम, जेकी अव्हां कमायो, ऐं न तव्हां पुछबो तंहिं बाबति जेकी उहे हुया उहे कंदा, वला तुसअलून, माना तव्हां उन बाबति न पुछबो जेके हू कंदा हुया। उम्मतुनि अथा कयूं त इहो फेमिनिन आहे, उनखे चइबो आहे कम्यूनिटी, अंग्रेज़ी में कम्यूनिटी। हाणे हिते अचे थी पई जेका असां ॻाल्हि कईसीं त मुस्लमानी छा आहे, हाणे हिते अलाह पाक ज़िक्र थो करे ॿुधाए थो त कालू, उहे चवनि था। हाणे हिन में मां हीउ जेको रखियो आहे, हिन में इहो असांजी एक्चुअल स्लाइड न आहे, छो जो हिन में जेको लफ़्ज़ चवनि था इहो कालू जो, ऐं ॿियो हिन खां पोइ हिते आयो आहे असीं इब्राहिम हनीफ़ हिक तरफ़े जे दीन जा ताबेदार आहियूं, इहो मां हितां वेबसाइट तां खयो आहे। हिन वेबसाइट खे अलाह पाक जज़ाए ख़ैर ॾे, तमामु वॾी, न भुगड़ी साहिब जे तमामु वॾो कमु थियल आहे सिंधी में, इन ई तो मां सॼा इहे खया आहिनि, पर हिन आयत ते जेके लफ़्ज़ आहिनि न, वला आलम तफ़सीरी भले हुजनि, पर लफ़्ज़नि जी माना इहा न आहे, इन करे मां कयां थो इन ते ग़लति कोन था चई सघूं असां, वला आलम इहो आलमनि जो कमु आहे, पर हक़ीक़त में इहा ईअं न आहे। वरी हिन में जेको आहे अमरोटी साहिब जो हिन तंज़ील ते जेका माना रखियल आहे उन में बि साॻी लफ़्ज़ इहे लिखियल आहिनि, इन करे एहतियातन मां इन करे कुझु नथो चवां सही आहे ग़लति, छो जो इल्मु एतिरो कोन्हे को फ़िलहालु, पर मां जॾहिं लफ़्ज़नि ते वञा थो पियो त मुंहिंजे ख़्याल सां लफ़्ज़नि जी माना हीअ अचे थी पई, अलाह शाल पाक गुमराही खां बचाए ऐं हक़ीक़त तरफ़ इनशाला असांखे रस्तो ॾेखारे, ऐं ग़लती हुजे त अलाह पाक हिदायत नसीब करे। कहिड़ी, वकालू, ऐं चयो, चवनि था, न उहो प्रेज़ेंट न आहे, कालू माना हुननि चयो, इहो ग्रामेटिकल आहे, उन ज़माने जी ॻाल्हि आहे न, उन्हनि चयो कूनू हुदन औ नसारा तहतदू, त थियो हुननि छा चयो, मुस्लमाननि खे, किताब वारनि छा चयो, अल किताब वारनि मुस्लमान खे छा था चवनि त थियो यहूदी या नसारा, ईसाई थियो या यहूदी थियो, त पोइ छा थींदो, तहतदू माना हिदायत वारा थींदो।
इहो अथव उन्हनि जी मुस्लमानी। पोइ अलाह पाक छा थो चए, पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, चओ कुल बल मिल्लत इब्राहिम हनीफा, त बल्कि दीन इब्राहिम अलैहिस्सलाम त हिकु तरफ़ो दीन आहे, अलाह जो दीन हो, उहो त अलाह जी इबादत वारो दीन हो। तव्हां कहिड़ी ॻाल्हि था कयो? असां दीन इब्राहिमी थियूं, तव्हां बि दीन इब्राहिमी में त हुजो न। ऐं दीन इब्राहिमी कहिड़ो आहे? तव्हांखे जेका तौरेत आई उन में तव्हांखे कहिड़ो लिखियल आहे ॻाल्हियूं? हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जेको दीन हुयो असल तव्हांजो असांजो, उहो हिकु तरफ़ो दीन आहे न, अलाह खे मञण वारो। अलाह खे मञिबो तॾहिं जॾहिं उन रसूलनि खे मञिबो ऐं किताबनि खे मञिबो। असां उन ते अञा बि आहियूं, तौरत खे बि मञूं था, इंजील खे बि मञूं था पिया, क़ुर खे बि मञिणो आहे, उहो मञूं था पिया। तव्हां किथे आहियो? तव्हां त शिरक बि कयो था, अलाह खे पुट बि चओ था, तव्हां पुटनि जी ॻाल्हि बि कई आहे, ऐं पोइ तव्हां त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे नथा मञो ऐं न ई तव्हां हुनजे किताब खे मञो था पिया। पोइ किथे हो तव्हां? कहिड़े दीन ते आहियो? इहो फ़र्क़ु आहे। हाणे दीन हनीफ़ा जो जेको ॾिसो आहे माना, इहे लुग़त क़ुर आहे। असांजे हिकिड़े दोस्त मूंखे किताबु ॾिनो, ॾाढो सुठो ई, डॉक्टर अब्दुल हादी सुरियो साहब आहे लाड़काणे जो, उन लुग़तुल क़ुर लिखियो आहे। उन में मां ॾिठुमि तव्हां हनीफ़ा जो मतिलबु ॾिसां, मूंखे मिलियो सिफ़े 6 ते, हनीफ़ा माना हिकु तरफ़ो, इहो मां लफ़्ज़ उतां कयो आहे। असांखे ॾिसो न, ऐं ॿियो इहो त तफ़सीरुल हसनात में आयो आहे त सईदुल मुफ़स्सिरीन हज़रत इब्न अब्बास रज़ियल्लाहु ताला अन्हु फरमायो आहे त हीअ सूरत हीअ सूरत न आयत, सॉरी हिन में करेक्शन मां सुबुह बि करणी पर मूंखे रहिजी वई आहे। इहा आयत यहूदीन ऐं जेको ईसाइन जे जवाब में लथी आहे। त उहे वरी यहूदी छा चवंदा मुस्लमान खे, त हज़रत मूसा अलैहिस्सलाम नबियुनि ते अफ़ज़ल आहे सभिनी ते, तौरेत सभिनी आसमानी किताबनि ते, यहूदियत में सभिनी दीननि ते। हुन करे अचो यहूदी थियो तव्हां बि इन में यकीन रखो। ईसाई वरी चवंदा मुस्लमान खे त तव्हां ईसाईयत में अचो। अलाह पाक उनजो इहो जवाबु ॾिनो। पोइ कूलू अवांखे चओ, हाणे इहो केरु? मोमिननि खे। त उन्हनि खे चओ, जवाबु छा ॾियो था उन्हनि खे? अलाह पाक पाण थो ॿुधाए उहो, कूलू आमन्ना बिल्लाहि वमा उनज़िल इलैना, चओ त अलाह खे मञियो अथऊं ऐं पिणु जेको लाथियो वियो आहे असांजे क़ुर पाक उनखे मञियो अथऊं, ऐं जेके लाथा विया आहिनि इब्राहिम ऐं इस्माइल ऐं इसहाक ऐं यकूब जी औलाद न, जेके सहीफ़ आहे उहे मञियोसीं। ऐं जेकी ॾिनो वियो हुते आयो आहे लाथा, अन उनज़िल लाथा विया आहिनि, ऐं ही अलिफ पेश आहे न, इन करे लाथा विया आहिनि। इहो असां पढ़ंदासीं, इहो मजहूल चइबो आहे हिनखे चओ पैसिव वॉइस में ॻाल्हि थी हले पई, ठीकु आहे न। पैसिव वॉइस हूंदो आहे जॾहिं जुमिले में फाइल जो ज़िक्र न हुजे डायरेक्टली। उन खां पोइ ॾिनो वियो, कंहिं ॾिनो उहो ज़ाहिरी लिखियलु कोन्हे को, पर असांखे ख़बर आहे त कंहिं ॾिनो वियो। ऐं जेको हुते उनज़िल हिननि नबी सगुरनि जा नाला आया, ऐं जेको ॾिनो वियो हिन लाइ आयो आहे मूसा अलैहिस्सलाम खे, ठीकु आहे। ऐं जेकी ॿियनि पैगंबरनि खे संदसि पालन हार खां असां सभिनी ते ईमान आंदो आहे। सिंपल ॻाल्हि थी वई। पोइ अञा आयत हले थी पई, नथा कयूं कंहिं हिक जे में फ़र्क़ु, ला नुफ़र्रिक़ु बैन अहद मिनहुम, कंहिं में फ़र्क़ु कोन था कयूं असां, नहनु लहू मुस्लिमून, ऐसी उन हिकु अलाह खे मञण वारा आहियूं, असां सिर्फ़ु मुस्लमान आहियूं। पोइ हाणे अलाह पाक जा हीअ आयत आहे न 37, असांखे 41 ताईं पढ़णो आहे, थोरो हलूं था पिया, पर हिन में तमामु वॾो मतिलबु आहे सम्झण जे लाइ, तॾहिं हेॾा 22 रंग हिन में लॻा पिया आहिनि। मां थोरो सिंधी थो पढ़ां। पोइ जेकॾहिं हाणे अलाह पाक कंहिंसां थो ॻाल्हाए अञा, मोमिननि सां, छो जो उन्हनि खे यहूदी ऐं ईसाई छा पिया चवनि? ईसाई ईमान आणियो, उन्हनि जो ईमान आहे, अलाह पाक उन्हनि खे ॿुधाए छॾियो त असां केरु आहियूं। हाणे अलाह पाक छा थो चए, जेकॾहिं ईमान आंदो उन्हनि अहिड़ो, माना बेमिसल, कहिड़े मिसल सां कहिड़ो, जहिड़ो ईमान आंदो आहे तव्हां, ए मोमिनो, ए असाब सगुरा, तव्हां इन में, तॾहिं हक़ीक़त में उहे आहिनि हिदायत ते। जेकॾहिं तव्हां जहिड़ो ईमान आणनि, हुननि जो ईमान कहिड़ो? हुननि जो ईमान त नबी सगोरे ते हो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सभु चऊं, ऐं हुननि जो ईमान क़ुरान ते हुयो। इहे ई त ॿ ॻाल्हियूं, बाक़ी छा हुयो? अलाह खे त मञीदा, पोइ खणी शिरक शुरू कयूं, अलॻि ॻाल्हि आहे। अलाह खे मञीदा, आख़िरत खे न मञीदा, उहा ॿी ॻाल्हि आहे, कुफर काफ़िरनि जी ॻाल्हि था कयूं। पर ही अहले किताब अलाह खे मञीदा। फ़र्क़ु किथे आहे उहो थो अचे।
पोइ जेकॾहिं ईमान आंदो उन्हनि अहिड़ो जहिड़ो ईमान आंदो आहे तव्हां, केॾी अलाह पाक शायदि थो ॾे असाबनि सगोर जे ईमान जी, तॾहिं हक़ीक़त में उहे आहिनि हिदायत ते। ऐं जेकॾहिं फिरंदा त पोइ छा आहे, रुगो उहे आहिनि ज़िद में। इन मां माना रुगो ज़िद माना शिकाक, ज़िद में आहिनि, माना माना हिदायत ते न थिया न, ईमान ते न थिया न। पोइ अलाह पाक छा थो चए मुस्लमाननि खे, ईमान वारनि खे, पोइ थींदो काफ़ी तव्हांखे उन्हनि जे शिर खां, उन्हनि जो शिर हो न फैलाइण पिया जेको बि, केरु काफ़ी थींदो, अलाह। उहो छा आहे, वहुव समीउल अलीम, ॿुधंदड़ ॿिया ॼाणंदड़ ॿिया, सभु शइ ॿुधे थो, ॾिसे थो, सम्झे थो हर ॻाल्हि। शिकाक जेको मोल डिक्शनरी में उनजो लफ़्ज़ अंग्रेज़ी में आयल आहे स्किज़म या डिसयूनिटी, डिसएग्रीमेंट, डिस्कॉर्ड, डिस्प्यूट, डिसेंशन, डिवीजन, पार्टीशन, क्वारलिंग। इहा डिक्शनरी कहिड़ी आहे, अल-मानी। इनखे अरबी में चवंदा आहिनि मुअजम माना डिक्शनरी खे, या चवंदा आहिनि कामूस। ऐं हीअ उनजी लिंक आहे, ऑनलाइन अवेलेबल आहे। असां सभिनी खे कोशिशि करणु खपे त डिक्शनरी खे बि रेफर कंदा रहूं इंशा ताला। सिबक़त अलाह, अलाह जो रंग, अलाह जो दीन, अलाह जी हिदायत, सभ खां बहितर आहे न अलाह जो रंग। अलाह पाक इस्तेमालु कयो आहे रंग जो नालो। रंग छा आहे त छांइजी वेंदो आहे, कंहिं बि शइ खे रंग कबो आहे न त सभिनी में वहिजी वेंदो आहे। ऐं अलाह पाक जो कमाल आहे, इहा एनालॉजी आहे त अलाह जो रंग, अलाह खे को रंग कोन्हे, अलाह जो रंग। वमन अहसन मिन अल्लाह सिबग़ा, ऐं कहिड़ा रंगण में अलाह खां वधीक, नहनु लहू आबिदुन, असीं संदसि इबादत करण वारा आहियूं। हिन में क़ुर पाक जे तर्जुमनि में सिंधी उर्दू में, अंग्रेज़ी जो वात कोन थो चई सघां, मां अञा कोन ॾिठो, उन्हनि चयो त ईसाई बैप्टिज़म कराईंदा आहिनि, सभिनी खे ख़बर हूंदी त हुनखे ॿार खे जेको ॼाए थो पियो, इहो काफ़ी अरसे खां पोइ थियो हो, त ॿारु जेको ॾाईंदो हुनखे तड़ो कराए छॾींदा त जीअं उहो जेको आहे न मथां पाणी में होली वाटर विझी करे त जीअं हुनजो गुनाह खां पाक थी वञे, पोइ सॼी ज़िंदगी गुज़री वई, गुनाह थी विया, माफ़, हाणे जीअं वणेसि तीअं करे। अॻे उन खां पहिरीं इहो हूंदो, बैप्टिज़म ईअं कराईंदा जेके एडल्ट्स वग़ैरह हूंदा, जेके ईमान आणींदा ईसाई थींदा, हुनखे जेको वॾो हूंदो पादरी हूंदो, हुनखे पाणी में ॿोड़ींदो, उन्हनि चवंदो तुंहिंजा गुनाह धोपिजी, हाणे तूं फस्ट क्लास थी वए। एॾो सवलो दीन अलाह पाक चए थो पियो, पर गुमराही आहे। सवलो दीन मतिलबु न आहे त सुठो आहे, गुमराही आई आहे। अमल कजनि त बहितरी आहे, ईअं गुनाह ईअं कोन था साफ़ थियनि, तौबा घुरी, अलाह को तौबा कजे, इन उहा तवाब रही, बेशक तौबा क़बूल कंदड़ आहे। कुल 39 कुल पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हाणे पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे चइजो अथई, हाणे चओ कंहिंखे, छा तव्हां तकरार कयो था असां सां, ऐं यहूदियुनि खे ऐं ईसाइनि खे, उन्हनि खे चओ, मोमिननि जी ॻाल्हि थी वई। ॾिसो केॾो कमाल आहे, तदब्बुर कजे त केॾो रब्त आहे ॻाल्हियुनि में, कीअं हिक खां ॻाल्हि ॿी ॻंढिजे थी पई। रद्द हिकिड़े तरीक़े सां न आहे, सम्झाणी हिकिड़े तरीक़े सां न आहे। कॾहिं मोमिननि खे चयो थो वञे, यहूदियुनि खे चयो थो वञे, या अहल किताब वारनि खे, कॾहिं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे, त तव्हां चओ इहा ॻाल्हि, छा तव्हां तकरार कयो था, माना चओ हाज, हाज थींदो आहे माना तकरार करणी, हाज माना इहो हाज मां निकितल आहे, मुआदो अटकाइण। ऐं इन लाइ हिन तकरार लिखियो आहे, हक़ीक़त में जेको आहे ॿियो वरी हिकिड़ो थींदो आहे मुजादिला। इहे मां चवंदो मुआदो अटकाइण हुजे, तकरार ऐं बहस या कुझु लफ़्ज़ काफ़ी असां वटि बि, उनमें हिकिड़ी सूरत आहे मुजादिलो, उनखे चइबो आहे झगड़ो करणु। ही किथे लिखियल आहे तर्जुमनि में, झगड़ो करणु, झगड़ो हूंदो मुजादिला, पर ही तकरार थींदो आहे, बहस मुबहस जीअं थींदो आहे न, उहो आहे इहा। त चओ छा तव्हां तकरार कयो था असां सां अलाह बाबति, माना हिते इहा ॻाल्हि सम्झणु खपे त यहूदी ऐं ईसाई अलॻि अलॻि आहिनि, मोमिन न आहिनि। उन्हनि जो मोमिननि जो न, उन्हनि जो ज़िक्र थो हले पियो, माना उहे अलॻि आहिनि, मोमिननि जी ॻाल्हि अलॻि आहे। छा तव्हां तकरार कयो था असां सां, माना अलॻि पार्टी आहे न, इहा ई ॻाल्हि सम्झण जी आहे। माना जेको असां जॾहिं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए, जेको अलाह पाक चए थो त तव्हां ईअं चओ असां सां, माना असां केरु उहे माना मोमिन मुस्लमान जेके असाब सगुर हुया, उहा पार्टी माना हक़ ते आहे, त ॿी पार्टी जेका थींदी माना उहा हक़ ते न आहे न अञा, इहा ॻाल्हि सम्झणु खपे। तकरार छाजो था कयो, असां सां अलाह बाबति, ईअं चई थींदो आहे, उहो असांजो पालनहार आहे, अव्हांजो पालनहार आहे। माना तकरार कहिड़ो था कयो, जॾहिं तव्हां चओ था त दीन तव्हांजो सही आहे, त पोइ हज़रत ईसाइनि खे थो चयो वञे त पोइ हज़रत ईसा अलैहिस्सलाम कीअं पुटु थियो, न अलाह जो थी नथो सघे, माना असां हिकु ॻाल्हि न आहियूं।
तकरार थो कयो असां सां अलाह जे लाइ। ऐं यहूदीन छा चवंदा हुया, असां उज़ैर अलैहिस्सलाम अलाह जो पुटु आहे, ऐं जेको आहे काफ़िर चवंदा त नियाणियूं जेका फ़रिश्ता अलाह पाक जा। पर हीअ त काफ़िरनि जो ज़िक्र कोन्हे, ही अहले किताब जी ॻाल्हि आहे। त तव्हां अलाह जो ज़िक्र कयो था तेरे अलाह खे तव्हां पुट बि चओ था त आहिनि, हाणे काॾे वञूं? उहो असांजो पालनहार ऐं अव्हांजो पालनहार आहे, साॻियो अलाह आहे, पर हुनखे औलाद कान्हे। ऐं असां लाइ असांजा कम ऐं अव्हां लाइ अव्हां कम, माना ॿई पार्टियूं अलॻि थी वियूं। हाणे कम जे बजाए तफ़सीर हाणे लिखियो अव्हांजा करतूत ऐं संदन निरा बाना आहियूं, संदसि अलाह जा असां ॿार आहियूं बसि। या वरी छा तव्हां चओ था त यकीनन इब्राहिम अलैहिस्सलाम, माना हिकिड़ो तव्हां तकरार था कयो असां सां, या वरी तव्हां चओ था त यकीनन इब्राहिम अलैहिस्सलाम, इस्माइल अलैहिस्सलाम, इसहाक़ अलैहिस्सलाम ऐं याकूब अलैहिस्सलाम जो औलाद यहूदी या ईसाई हुया? तव्हां असांखे ईअं था चओ? ऐं पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे चओ, छा बि ॼाणींदड़ आहियो या वधीक अलाह ॼाणंदड़ आहे? कहिड़ा बहस था कयो असां सां अलाह जे बाबति? या हज़रत जेको नबी सगोरा गुज़री जेके चुका उहे छा यहूदी हुया जो असां तव्हांजे दीन ते चऊं? उहे छा ईसाई हुया जो असां तव्हांजे दीन ते चऊं? अलाह अकबर, क्लियर मैसेज। ठीकु आहे। ऐं वरी जेको अहिड़ी शाहिदी लिकाए, कहिड़ी शाहिदी लिकाए, कहिड़ी कतम माना लिकाइण, शहाद इंदहू, जेका उन्हनि वटि आहे, उहा शिकायत जेका उन्हनि वटि आहे, मिनल्लाह, अलाह वटां। छा? किताब तौरेत। किताब तौरेत लिकाईंदा, उनजी माना बदिलाए ॿुधाईंदा। त पोइ अलाह पाक चए थो इन लाइ, इन जी ॾिसो न अलाह पाक जा लफ़्ज़ कहिड़ा आहिनि, तंहिंखां वधीक ज़ालिम केरु आहे? हाणे ज़ालिम बि चई वियो माण्हू, कुसनि बि असां ईअं कंदा आहियूं न, इन खां वधीक कहिड़ो ज़ुल्म थींदो जेको तो कयो आहे, माना हद तो करे छॾी। इहो हद जो लफ़्ज़ इन कुश्चन में ई अची सघे थो। इन खां वधीक ज़ालिम ॿियो केरु आहे? माना इहा हद टपी विया ज़ुल्म जी। पोइ अलाह पाक छा थो चए, वमल्लाह बिगाफ़िलिन अम्मा तअमलून, ऐं न आहे अलाह बेख़बर जेकी तव्हां कंदा आहियो। ॻाल्हि ई ख़तमु थी वई, भले तव्हां लिकायो। ही मां नाफ़िया चइबो आहे हिनखे, मां इनकारी, माना ऐं न आहे अलाह। कंहिंखे ईअं नथो चए त तूं हीअ शइ न कर, उहो थींदो नाहिय या मां नाफ़िय। पोइ हिकु आख़िरी आयत आई असांजी, तिल्क उम्मतुन क़द ख़लत, उहा टोली बेशक गुज़री वई। हीअ जेके नबी सगोरनि जी ॻाल्हि तव्हां चओ था पिया न, तव्हां भले चओ त यहूदी हुया, तव्हां चओ त भले ईसाई हुया, उहा टोली गुज़री वई। लहा मा कसबत वलकुम मा कसबतुम, उन्हनि लाइ आहे जेकी कमायूं, उहे पंहिंजो अलाह हिकु करे मञे विया। तव्हां उन्हनि जे लाइ चओ था पिया उहो ग़लति आहे, पर उहे हुया उन्हनि जेके करे विया, उन्हनि जी कमाई उन्हनि सां आहे। ऐं अव्हां लाइ जेकी अव्हां कमायो था गुमराही, पाण ॼाणो हिन सां पोइ। ऐं अलाह पाक छा थो चए अॻिते, ऐं न पुछिया वेंदव तव्हां, भला तुसअलून अम्मा कानू यअमलून, जेकी उहे कंदा हुया। ठीकु आहे, उहे तव्हां उन्हनि खां कोन पुछिबा वेंदो, पर जेकी तव्हां कयो था पिया, तव्हां उन बाबति तव्हां खां पुछा कई वेंदी। नथा क़बूल कयो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे, अलाह जो रसूल, इहो तव्हां खां पुछा कयो वेंदो। किताब तव्हांखे क़ुर पाक पसंदि न आहे, इहो तव्हां खां पुछा कयो वेंदो। इहो हाणे अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन असां पंहिंजो पूरो कयोसीं। ऐं जेको ही समरी आहे हिन जी, ऐं समरी में ही आयतूं 24 खां 34 ताईं टाइम थी वियो असांजो, 35 खां 41 ताईं। हिन में जेका असां हिकिड़ी ॻाल्हि कई आहे, साॻी जेका हीअ गुज़री वई आहे आख़िरी आयत, उन में असांजे लाइ सबक़ु कहिड़ो आहे त असांखे खपे त ॿियनि जो, असां जेके चौधारी ॿिया वठनि न असांजा, उन्हनि जे ईमान बाबति असांखे वधीक फ़िक्र रहंदो आहे। मरी वियो, चहिरो बदिलजी वियुसि, हीअं थी वियुसि, हीअं नज़र पोइ अचे, हीअं पोते काफ़िरो, हीअं हो। अलाह बख़्शण असांजे हथ में न आहे, माफ़ करणु असांजे हथ में न आहे, फतवा ॾियणु असांजे हथ में आहे। जन्नती बेशती, केरु नेक आहे केरु बुरो आहे, अलाह तो दिलनि जो मालिक आहे न, फ़ैसिलो त अलाह कंदो न। असांखे फतवाऊं ॾियणु न खपनि, दुआ करणु खपे कंहिंजे लाइ ज़रूरु। असांखे छा खपे त कंहिंजे ईमान बाबति ॻाल्हाइण बजाए पंहिंजे कमाई ते ध्यानु ॾियूं, पंहिंजे ईमान ते, पंहिंजे अमल साले ते ध्यानु ॾियूं। ऐं वक़्तु तमामु थोरो आहे इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि लाइ। इन करे अलाह से असांखे मदद कर एक्सक्यूज़ मी, त असां वक़्तु न विञायूं, पंहिंजे अमलनि ते, पंहिंजे इस्लाह ते ध्यानु ॾियूं इंशा अल्लाह ताला, हर कम में, इबादत में ऐं अमल में, मामलनि में। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, अॼु ख़ैर सां असांजो पहिरियों सिपारो पूरो थियो।
रब जो वॾो करम आहे। अल जुज़ल अलिफ लाम मीम शुरू कयोसीं हिकु ॾींहुं, अॼु अल्हम्दुलिल्लाह पूरो कयोसीं। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, सुम्मा अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। ऐं दुआ घुरूं था पिया सभु जी दुआ घुरूं, अल्लाह मर्ज़ुकुनल इस्तिक़ाम, अल्लाह साईं असांखे इस्तिक़ाम नसीब कर। छा ते? अलल हिदाया, हिदायत ते, वल इस्लाम, ऐं इस्लाम ते रखो अल्लाह साईं जेको तोखे क़बूल आहे। अमित न, ऐं असांखे मौत ॾे कंहिंखे न, असांखे अला दीन मोहम्मद, अला दीन मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, दीन मोहब्बत ते, दीन मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते मौत अची वञे, बाक़ी इंसान खे छा खपे, कामयाबी थी वञे। अल्हम्दुलिल्लाह। बारक अल्लाहु ली व लकुम फिल क़ुरानिल अज़ीम व नफ़अनी व इय्याकुम बिल आयाति व ज़िक्रिल हकीम। बरकत ॾे अल्लाह पाक मूंखे अव्हां खे क़ुरान अज़ीम में, ऐं फ़ाइदो ॾे मुंहिंजो, फ़ाइदो थिए मुंहिंजो ऐं अव्हां जो हिननि आयतुनि जे सिखण मां ऐं हिकमत वारे ज़िक्र मां। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। साईं असां हिते सेशन ख़तमु था कयूं पिया, हीअ असांखे ॿिए दफ़े सम्झंदासीं इंशाअल्लाह, मां शेयर करे छॾींदुसि। ऐं पाण हलूं था पिया साईं हिनखे ओवर टू यू साईं नईम साहब, पंहिंजो सेशन पंहिंजे हिते ख़तमु थो थिए पियो। ओवर टू यू साईं, थैंक यू वेरी मच। जज़ाकल्लाह ख़ैर साईं, तमामु बहितरीन। कंहिंजो कुझु सवाल हुजे प्लीज़ फील फ्री टू आस्क।